बेमेतरा जिला के खंडसरा म झोला छाप डॉक्टर के खिलाफ एसडीएम ह करिन जांच। बेमेतरा जिला के खंडसरा गांव म दू होम्योपैथी डॉक्टर मन के खिलाफ कार्रवाई करे गे हे। एसडीएम सुरुचि सिंह के कहना हे कि ऐसी जानकारी मिले रहिस हे कि खंडसरा म एक होम्योपैथी क्लिनिक और एक पायल क्लिनिक के नाम से जौन डिस्पेंसरी चलाए जात रहिस हे, उहाँ इंजेक्शन और दवाई के कोनो हिसाब किताब नहीं रहिस हे। ग्राम खंडसरा में दो जो क्लिनिक संचालन कर रहे थे, दो झोला छाप डॉक्टर पे कार्रवाई की है आज। एक डेंटिस्ट के उसमें चला रहा था और एक इंजेक्शन, लैब रिपोर्ट वगैरह करवा रहा था और चिकित्सा भी दे रहा था। तो इन दोनों का हमने सील किया है, झोला छाप डॉक्टर्स का। उनकर कहना है कि गांव में जो भी क्लिनिक चलत हे, वहां दवाई के हिसाब किताब बराबर होना चाहिए। मरीज मन के स्वास्थ्य से कोनो न भी खिलवाड़ करे के अनुमति नहीं दिए जा सके। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।